अरे कुछ नहीं कहता, वो राजा के हुकुम चलथे। हाँ, चल, चल, तैं जाबे ही नहीं, चल। बाबा बुला के ले गे। हाँ, और लेके कुर्रूपाट गुफा में बैठार दिन। अब बाहर से संकरी बंद कर दिन। हाँ। बाबा गुरु घासीदास कथे, मैं सत्य प्रचार करत हूँ, कुछ नहीं करे हूँ, तब मोला लाके राजा के हुकुम में कैसे मंदिर में बैठार दिन? गुफा द्वार निकाल दो। भाई, चल, अब जब कैसे सतराम करबे? सुखराय, सबके अंजोर मंदिर भीतर में छा गे। हाँ। देवी जब मध्य रात्रि में आवय, कल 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 जीभ करत देवी आवय, जब अंजोर देखय, हाँ। एक सीढ़ी दूसरा सीढ़ी जब पग मड़ावय, हाँ, तब अच्छा। बिजली जैसे करंट मारथे आदमी, वही प्रकार से देवी 5 हाथ पीछे बेकार। बेकार गे दादा। जब मदहोश में आवय, हाँ। देवी फेर देखय, सत्य अंजोर मंदिर भीतर देखय। वाह, वाह, वाह। जा रही, जा रही। हाँ जी। फेर जाके कहिस, कोन देव मोर मंदिर में घुसे? वाह, एला, वाह। आज मैं पूरा भस्म नहीं कर तो खा नहीं तो मोर नाम देवी। एला। एक सीढ़ी, दूसरा सीढ़ी, तीसरा, चौथा, पांचवा सीढ़ी जब कदम बढ़ावय, ए, पूरा खप्पर में जब ए भर के नहीं निचोदत मोर देवी के नाम। पांचवा सीढ़ी जैसे पग बढ़ा, देवी जैसे बिजली करंट मारे से। देवी 7 हाथ भुइयां दुरिहा फेंका गे। देवी कहिस, मोर मंदिर अइसना दो। हाँ। आज देखिस खड़ा होके सत के अंदर मंदिर भीतरी, बाबा खार में गले में, गल में कंठी माला दर्शन पागे। समझ गे गुरु घासीदास। तब देवी कहिस, का? अरे मंदिर मा तैं कैसे आए, तैं मोरे ससुर। ये मोरे मंदिर मा तैं हर आके, डरे भारी कसूर। मोरे मंदिर मा तैं हर आके, डरे भारी कसूर। देवी कथे, मोर मंदिर मा तैं कैसे आए, तैं मोर पूरा ससुर। अब मोर मंदिर मा आके तैं ह कर डरे भारी कसूर। अइसना कसूर तैं का कर, मोर मंदिर में कैसे आके समा गे? तैं तो मोर जेठ हस। बाबा जी कथे, सुन ना देवी, मोर पहचान गे ना? अपन मन के मैं नहीं आया, मेरे हवय तोरे पास। तुझे 6 महीना के भूखे हवे, आके मैं पास। 6 महीना के भूखे हवे, आके मैं पास। बाबा जी कथे, ओ देवी, अपन मन के मैं नइ आंव, भेजे हवय तोर राजा। अरे तोरे हार बर मोला लाके बइठारे हे। अब 6 महीना के तैं भूखे आके मोला खा जा। आ जा, अब कतेक दिन ला तैं देखत रहिबे। मैं खा डरे हंव। अरे दुष्ट पापी राजा, मोर मंदिर में बइठारे हे। हाँ। आज तोर वंश नाश नइ करंव, मोर नाम देवी नहीं। मोर मंदिर में इसना महापुरुष बइठारे हे, हाँ भाई। हाँ। देवी जब खप्पर धर के जब दौड़ा जावय, अच्छा। राजा रघुनाथ सिंह घर में सोचे सुन धनिया राजा का। हाँ। देवी खप्पर उठा के राजा के दोनों तरफ चलना शुरू, डायरिया डिसेंट्री फैल गया। हाँ, अउ अइसने साधु संत ल तैं मोर मंदिर में भेज दे पापी। राजा हाथी रहा तेन पागल हो गे। देखव, देखव, हो गे। कथे, "अइसना कैसे होइस?" देवी कथे, "अरे दुष्ट पापी राजा, मोर मंदिर में तैं महापुरुष ल बइठारे हस, वो जल्दी परघा के लाव, नहीं तो राजपाट विनाश हो जाही।" आखिरी में राजा आरती सजाइस, अउ आरती सजा के, आरती सजा के अपन परिवार ला नारी बलाइस, हाँ। परघा के, परघा के लाव।